जोहार ख़द्दारो, एन सुषमा मिंज। इन्ना नाम बचओत बुझावल। बुझावल ही माने मनी बुझुर नखरना। एन्देरगे कि निमा गे बुझावल अरा उल्टा शब्द हूँ बचना रई। तो इन्ना नाम बचओत बुझुर नखरना। हाँ, मेनर की गा दव लग्गाली होते, बुझुर नखरना। एन्देरगे कि पद्दा खेप्पा नू, एड़पा नू, आयो बबर ती नाम बुझुर नखरना मेंजका रअदत सन्नी बीरी और अक्कुन गूटी हूँ मेन्दत। तो इन्ना गा एंगा हूँ बचतआ गे अजम दव लग्गो। तो नीम होरमर चाँड़े हेद्दे बरा मेना गे बुझुर नखरना और एन हूँ निमन बचतअना ओरे नन्दन। तो इन्ना बुझुर नखरना रई। तो एन निम्है ती सवाल मेनोन और नीम जवाब चिके। और इन्ना गा बचआ गे अजम दव लग्गो। लेकिन ईद हूँ ध्यान उइना रई का इदिन खाली मेन्ना मल्ला, इदिन बढ़िया ती मेन्ना रई। और तंगआ तंगआ बही नू इदिन टूड़ना हूँ रई। टूड़ना एकला मल्ला, अदिन बचना हूँ रई। एन्देरगे कि ईद हूँ निमा गे रैन टूड़ा गे बरओ। और रैन टूड़ना गे बरई दिम ईद। आंगे ती इदिन दव ती बचके और याद हूँ ननके। तो इतरा अतरा ता कत्था बग्गे मा कमओत और बुझुर नखरना ओरे ननोत। और नीम हूँ तेंगा गे तैयार रआ और एन हूँ इतरा मेना लगदन सवाल। तो हुरमिन ती मुन्द बुझुर नखरना नू एन मेन्दन, बित्ता भैर बितनस सवा हाथ गुच्चो, काला हेलरस बितनस नुकरआ हेलरा गुच्चो। एन्दरा हिके ख़द्दारो, नीकिम तिंगोर? एंगा गा लग्गाली नीम होरमर अख़आदर होते, ईद एन्दरा हिके। गुचा अन्ती ईनुम तेंगदन चिदन। इदी ही माने मनी सुई, मेर। तो अख़आ लिक्कर का मला, अख़आ लिक्कर का? तो और ओंघोन मेना, बित्ता भैर बितनस सवा हाथ गुच्चो, काला हेलरस बितनस नुकरा हेलरा गुच्चो। इदी ही माने मनी सुई, मेर। तो बढ़िया लग्गाली मला? तो आगे बढ़दत। किय्या हूँ ठठरा, मइय्या हूँ ठठरा, मझी नू नली, मोख़ारो पठरू। एन्दरा तली ख़द्दारो? नीकिम तिंगोर? नीम एकासे तिंगोर? ईनुम तेंगदन चिदन। किचरी एसना डुंगी। इदिन हूँ अख़आ लिक्कर होते। और ओंघोन मेन्ना, किय्या हूँ ठठरा, मइय्या हूँ ठठरा, मझी नू नली मोख़ारो पठरू। इदी ही माने मनी किचरी एसना डुंगी। तो नाम आगे बढ़दत। केड़ा बटगी, बूट बटगी, कबसी बटगी, ओन्टे बटगी। एन्दरा तली? तेंगा ख़द्दारो। ईनुम तेंगदन चिदन। सिम्बाली कोंगा। इदिन गा अख़आ लिक्कर होते। मुन्द बढ़दत नाम। ख़ेना लेबेर लेबेर, पंजका ठंग ठंग। ईद एन्दरा मनी? कुम्हरस गही आड़ी। इदिन हूँ नीम अख़आ लिक्कर होते। अब मुन्द कादत नाम। ख़न्न लुतु लुतु, ख़ेबदा केंतेर। इदी एन्दरा तली? होरमर अख़दर, हाथी। ओन्टा गिसो इंजो हाड़न उटई। ईद एन्दरा तली? सुई। एड़ा हीरकी रई, जोड़ा मेना काली। ईद नीकिम तेंगोर? नोल कोहड़ा। केचका मेड़हो अम्म ओना काली। इदिन हूँ अख़दर होते। कूम। ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई। एन्दरा तली ख़द्दारो? नीकिम तेंगोर। कोशिश नना। हाँ, तो इदी ही अर्थ मनी ततख़ा। इन्ना गा दव लग्गा ली होते बचआ गे निमा गे, मेना गे हूँ दव लग्गा लगी होते। तो नाम मुन्ध बढ़रदत। झेतेक झेतआ मन घुघरी ख़ंजपा। इदी ही बूट मनी। गोला अड्डो हकनारई ख़ने जोंख़र पेल्लर अदी तरम कानर। एन्दरा मना ओंगी? इदिन हूँ होरमर अख़दर होते। ख़ेल। गाय धनुई ख़ोचोल ख़ोचोल धनुई बछरऊ। ईद एन्दरा तली? नीकिम तेंगोर। गाय धनुई ख़ोचोल ख़ोचोल धनुई बछरू। ख़ेर अरा बी। मेच्छा पेल्लो कुक्कती धनुई। ईद एन्दरा तली? केड़ा। कुटका ओसगा उला उला काली। ऊ संगी। आपदा तीख़िल गही चोप्पा मल्ला। बेक। इन्ना ता बुझुर नखरना गा एन्दा दव लग्गा लगी। एन्देरगे कि इबड़ा बुझुर नखरनन एम सन्नी परिया नू हूँ मेंजका रहचकम। एम्है आयो बबर ती, पद्दा ता आलर ती, और इन्ना निमन इबड़न बचतआ गे एंगा मौका ख़क्खरआ लगी। तो एंगा हूँ अजम दव लग्गा लगी। तो नाम मुन्ध और बढ़रदत। ओन्टे मन नू ओन्टे एकला अतख़ा। ईद एन्दरा तली? बैराखी। बेगर ख़ोप्पा गही कांदा। ओड़सगो। ओन्टे पेल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी। केतेर। ओन्टे कुकोय लज्जे ती नूख़रकी कुद्दी। बागिरका। ओन्टे कुक्कोस लौए होले अलखदस। ख़ेल। ठठरी पच्चो ख़ोख़ा तरा अमख़िन नुड़ई। कूम। ओन्टे अड्डो गही ओन्टे एकला मरंग। मूख़नुम काली, इरख़नुम काली। जता। ओन्टा आड़ी नू नाख़ गोटंग अम्म। बी। ओन्टा ठुंगी नू 100 ढिबा। मरचा। ठुंगी गही माने बटुआ। ओन्टा आली चु'नुम चु'नुम डुब'ऊ मुलख़ी। बाल्टी। ओन्टा पचगिस चो'आ ख़नेम ओन्द बोझा कड़ेरका चबदस। चुल्हा। ओन्टा आली माख़ा बीरी ताड़रई, उल्ला बीरी कोकड़ारई। पिटरी। ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला। ओसा। ओन्टा ओड़ा ख़ोला ती अम्म उनी। टट्ठी नू बिल्ली लघरना। ओन्टा पच्चो कुरनुम उरुखनुम पंडरू ख़ेरन पटकी। मुस्सो। ओन्टा झिटकी राजी राजी कुद्दी। ढिबा। तो ख़द्दारो, दव लग्गा ली का मा लग्गा लगी? नीम हूँ इबड़ा बुझुर नखरनन मेंजका र'अदर होते। लेकिन इदिन मेन्ना खाली मल्ला, इदिन याद नन्ना रई और परीक्षा नू बर'ओ तो बढ़िया से टूड़ना रई। औंगे ती ध्यान ती मेनके। ओन्टा आली पैरिम एम'आ ख़जर'आ की देवता नू उक्की। कट्टू। धर्मेस गही बिल्लिन गिन'आ हूँ पोल्लोय। बीनको। ओन्टा बास गही ओट्टा दिम मल्ला। चुट्टी। ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग ख़न्न। मुरली। ओन्टा आलस गही नाख़ गोटंग ख़ेड्ड। खटी। ओन्टा आलस छक छक र'आ लाल पगा हे'दस दरा फुच ले डेगदस। एन्दरा तली ख़द्दारो? सिम्बाली पूंप। ओन्टा कुक्कोस गही ख़ेड्ड ना ख़ेक्खा मल्ला। पहें उया कादस। चुमा ख़ारू। ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिन मुच्ची। घुंघही। ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न ककड़ो। ओन्टा आली ओंगोन एकला ख़द्द ननी। केड़ा। तो इबड़न बढ़िया से बचना रई और याद नन्ना रई ख़द्दारो। एन्देरगे का बुझुर नखरना हूँ निमागे राइन टूड़ा गे बरओ और ईद बरई दिम। तो एन एन्दा बग्गे निमन तेंगा लगदन, इबड़न होरमन नीम बही नू टूड़के और इदिन बचके और याद ननके। एन्देरगे का एकदम भी बरआ ओंगी इन्नु ती। ढेर बग्गे रई तो इन्नु ती एकदनुम हूँ चिआ ओंगनर। आंगे ती हुरमिन बढ़िया से याद ननके। तो नाम अक्कुन मुन्ध और एरदत। ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई। जता। ओन्टा मन नू लवा दिम लवा। कोरंजो पूँप। ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका। ख़ोट्टा। ओन्टा मन नू हसली दिम हसली। तिताली। ओन्टा मन नू अरची दिम अरची। सोनारखी। ओन्टा किंको गही एंड़ गोटंग ख़ोला। हाथी। ओन्टन धरओय हुरमिन अख़ओय। मंडी। ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस अन्तले बीसा कादस। कुम्हरस। ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा ख़ेंसो मनी। पेन। ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी। ढिबरी। ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो। कुक। ओन्टा किंको गही होचोल दिम मल्ला। ख़प्पा। पहियस गही बरनुम एंड़ गोटंग खसी पिटरा। खसी गही होचोल दिम मल्ला, मुहुस गही पल दिम मल्ला। लेल्ले ख़द्दस अरा दुधही। तो ख़द्दारो, इन्ना गा एंगा गे निमन बचतआ गे अजम दव लग्गा लगी। अन्ने लग्गा लगी कि एंग्है सन्नी परिया बरचा केरा। और एन एड़पा नू रअदन पद्दा ता। और आयो बबर ती मेना लगदन, अन्ने लग्गा लगी। ओन्टे ख़ेर काला लगिया, कानुम कानुम ख़ड़दिया केरा। ओन्टा कन्तो ओन्द्रअर, अदी गही कुक्कन खंडियर, ख़ने ख़ेर एका हेलरा। पेंसिल। ओन्टा आली कुरनुम उरुखनुम ख़ेता उज्जी। अड्डो चम्बी। ओन्टे आलस गही कूल नू पल ताँतर। ओन्टा टोंका नू जागू तुन्दका। ओसगा चुरी। ओन्टा आलस बिड़पुत्ता कोंको टेम्पन चेड्डकस रअस। अल्ला ख़ोला। गोला अड्डो तर कूटी तिम मिन्नुम काली। चिच। ओन्टा कुक्कोस पैरिम डुबऊ मुलख़दस दरा लोहाड़ी बीरी उरखदस। ऊ संगी। ओन्टा मन नू अहड़ा दिम अहड़ा। सिम्बाली। ओन्टा मन नू अड़ी दिम अड़ी। डुम्बारी। ओन्टा मुक्का गही नाख गोटंग दुधही। बौगी टुंकी। नाख गोटंग अदी गही माने मनी चैर, चार ठो। ओन्टे आलस गही पल कुन्दुरना ती मुन्द गोच्चो कुन्दी। जिन्होर। ओन्टा आलस साल भैर नू ओंगोन भार चेड़दस। माचा। तो ख़द्दारो, दव लग्गाली का मा लग्गाली? लग्गाली मला? हाँ, तो आगे एरदत और एन्दरा रई। ओन्टे आली मेर मेर इरही। मकरा। ओन्टा कुक्कोस बेलस गही मुई नू हूँ ओक्कदस। तिंगली। एंड़ भइयोर ओन गुसन ओक्कनर, पहें मल एरा नखरनर। ख़न्न। ओन्टा लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद। चरखा। अरगनी तरती बरई लकड़ा, कूल होखलो होला ओत्था। पोक। तंग्यो चेप्टा तंगदस गोल। पड़चाचा। कुन्दरओ बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी। उगता। अनकंक अनबैकला, आ मैना नली पचगी बंदरा। चपुआ अरा धुकुआ। अनकंक अनबैकला, आ मइय्याँ नली पचगी बंदरा। चपुआ अरा धुकुस। बोलो बेड़ा नू पूंप धरदस, जोंख़ बेड़ा नू तड़री धरदस, अरा पचगी बेड़ा नू डंडा धरदस। अंड़सगा। मुन्धवारे सोझा, ख़ोख़ा तरा बोझा। लाइट बरहा। उयो बीरी ओन्टा एकला अड्डो, पट्टा चुगो बीरी एंड़ गोटंग अड्डो। नतगी। कड़का नन्ना। परता तरा ख़ेर डेना नू बीटड़ी। आंवड़ा। उड़ियारई पहें ओड़ा मल्ली, गरजारई पहें लकड़ा मल्ली, पीक मोख़ी पहें किस मल्ली, ख़ेखलन अरख़ी पहें भलू मल्ली। ऊरू। 32 भैर चुंजनर, ओन्टे बहिन तुरगी। पल अरा ततख़ा। ओन्टा डांग नू छिड्डा ख़इका। ठेपा। बेलस गही मोड़न तेंगड़आ पोल्लोय। बी। बेलस गही पगहन ख़ोजा पोल्लोय। डहरे। केचका मनख़ा नाख़ई। चपुआ। ठग ठग पहें ख़ोचोल मल्ला। गोच्चो पहें आलस मला। अम्म पहें झरा मला। नरिकल, मतलब नारियल। हथी गही कूल नू मैना चेरे बेरे। एड़पा। ओन्टा आली गही कूल नू पुदगा। मदगी। ख़ेंसो बैराखी साल भैर नू उरखी। सिम्बाली पूँप। ठुठी चलकी जम्बू जब्बी। एड़ा ख़ोला। परता धसना नू बूट कुम्बा। मुई। तो ख़द्दारो, असरा नन्दन का नीम बुझुरआ हूँ लगदर होते और बरओ निमा राइन टूड़ा गे, तो नीम इदिन बढ़िया से टूड़ोर। नाम मुन्द एरदत। साहेबर गही कुक्क नू तवा। टुपी। सुरंग मन नू फिकड़ो खोता। हुक्का। मोख़ारो टोड़ंग नू कड़रू ख़ेंसो अम्म उनी। पेन। तंगियो खसखस, तंगदा चिकन। गठड़ा गोटा। तंगियो झगड़ाही, तंगदा सुन्दराही। पान। बहरी पोट्टा उला अहड़ा। मोड़ा। पेल्लो गही जुदा जुदा पचका ती लट्ठा। इबिसा। चैला ता लस्सा एवंदा एम्बा। तीनी छतना। मइय्याँ ख़ोता किय्या बी। मदगी पूँप। कुक्क नू चिच, लिंडी नू अम्म। हुक्का। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा। गुंगही। कालो बीरी काली किर्रा पुल्ली। कन्ना। अदा केरा इदा बरचा। नजर। ओन्टा कुकोय इर्री निप्पी की चोला तरा उक्की। बागिरका। बेलस गही तंगदस दुखेन सहआ पोल्दस। ख़न्न। गोला अड्डो कंक मूखी उज्जी, अम्म उनी खिई काली। चिच। मइय्याँ हो ख़ंज किय्या हूँ ख़ंज, मझी नू रंगयनी गूटी। केसारी, ओरतोस पैरी बीरी नाख गोटंग ख़ेड्ड, लोहाड़ी बीरी एंड़ अरा पुत बीरी मून्द गोटंग ख़ेड्ड ती एकदस। ख़द्द परिया, जोंख़ परिया अरा पचगी परिया। इदिन और ओंघोन तेंगदन, ओरतोस पैरी बीरी नाख गोटा ख़ेड्ड, लोहाड़ी बीरी एंड़ अरा पुत बीरी मुन्ध गोटंग ख़ेड्ड ती एकदस। ख़द्द परिया, जोंख़ परिया अरा पचगी परिया। नाख तिंका रहचकन चैर ठो और एंड़ दो और मुन्ध तीन। चेंप पुइयो बीरी ओन्टा पूंप पुइदई, इदरई होले कुम्हलारई। कुल्ला, कादय तो कला पहें ख़ेबदन ऐंठर कला। तला कुंजी, उरखय उरखय बीड़ी, मला हिरा बेलायो, एन भितरे तिम मेनोन। बैकला अरा मूख़ा। उल्ला ख़ोख़ोल, ख़ोया बहरी पोटा। उल्ला ख़ोख़ोल, ख़ोया बहरी पोट्टा। ख़ेल। ख़ैका कंख ती अम्म उरखी। कुल्हू। सोना गही सुगा, चाँदी गही ठोर, ख़ोला ती अम्म उनी। ढिबरी। नन्ना पद्दा नू चिच लग्गी, नन्ना पद्दा नू मोसगा चोई। हुका। उला खमी बहरी काठ कोरवा। गुंगू। मुन्ध एरदत। उला कुक बहरी पंजरा, अदी मइय्याँ एड़ा पोट्टा। चरखा। मइय्याँ ती खतरा पेसा खनेम नुसुंगियस। टटखा। उज्जना बीरी ओन्टा एकला नामे, केचका ख़ोख़ा ढेर बग्गे नामे। बाँस। ससरेर बरओ बीरी उड़ियार नुम बरई, कालो बीरी ईक नुम काली। चेंप पुइना अरा ख़ाड़ नू काना। 10 भइयोर ओन्टा ठरकन कुत्ताचका कुद्दनर। ककड़ो। बुचा आड़ी खूड़ी कुद्दी। नखल। दुई भैर ईरियर, पाँच भैर पेत्तर, 32 भैर मोक्खर, ओरतोस एकला एम्बन अक्खस। तेंगा ख़द्दारो, इदिन गा होरमर अख़आदर होते। ईनिम तेंगदन चिदन, ख़न्न, अंगली, पल, ततख़ा। इदिन और ओंघोन बअदन। दुई भैर ईरियर, पाँच भैर पेत्तर, 32 भइयोर मोक्खर, ओरतोस एकला एम्बन अक्खस। ख़न्न, अंगली, पल, ततख़ा। इसुंग तुंदरा पखना गड्रा, उम्बुलना एरखना। पंजका कुन्दरिन ख़ाख़ा ठुठई, ऊसंगी कज्जना। तो ख़द्दारो, असरा नन्दन का इन्ना ता बुझुर नखरना निमा गे दव लगिया होते, और इबड़ा बुझुर नखरना नीम अख़आ हूँ लिक्कर होते, मेंजका हूँ रहचकर होते, और एन निमन इन्ना 125 ठो बुझुर नखरना तिंकन चिचकन। तो 125 में से एकदम भी निमा गे रैन टूड़ा गे बरओ। तो निमन ई बुझुर नखरनन हुरमिन दौले ती बचना रई और यैद नन्ना रई। एन्देरगे कि एन 125 ठो तिंकन चिचकन और इन्नु ती एकदम भी बरआ ओंगी। आंगे ती हुरमिन नीम बढ़िया से बचके और एंगा लगी का नीम इदिन बचओर, एन्देरगे कि नीम अख़दर हूँ इदिन और बढ़िया से बचओर इदिन और ईद बरओ दिम, बरई दिम। आंगे ती बचके इदिन और निम्है इलेक्टिव कोर्स नू हूँ रई। तो इन्ना ता ई बुझुर नखरना इउन्दम रहचा और ई बग्गे तिंकन तो निमा गे हूँ आसान मनो कालो टूड़ा गे। और इन्ना ता पाठ इसानुम मुंजरआ लगी। और ख़द्दारो, एन असरा ननादन का नीम बुझुरआ लगदर होते, एन जो भी बचतआ लगदन और निम्हा गे हन्नी कमआ लगदन कि तैया लगदन, अदिन हूँ नीम बुझुरआ लगदर होते और निमा गे ईद फायदा हूँ नना लगी होते। तो इन्ना ता पाठ इसानुम मुंजुरा और दूसरा उल्ला एन निमन दूसरा बचतआ गे बरओन। होरमारिन दव उल्ला।